बबुआ होता अरे बधैया बाजे अरे जद बंसी अंगनैया बधैया बाजे यादव अंगनैया बधैया बाजे यादव अंगनैया बधैया बाजे यादव अंगनैया बधैया बाजे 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 ए भैया लो भैया बधैया बाजे यादव भैया बधैया बाजे चाहब कि मुन्ना भाई बबुआ के लेके मंच पर आओ जल्दी से जल्दी जितना हो सके जल्दी बबुआ अगर मंच पर आओ तो और बढ़िया रही कहे के बा तो बबुआ के फूफा के तरफ से 500 रुपए का पुरस्कार कहे के बता अरे बबुआ के फूफा लुटावे ले पैसा बबुआ के फूफा लुटावे ले पैसा बबुआ के फूफा लुटावे ले पैसा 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 बबुआ के पापा लुटावे ले पैसा बधैया बाजे बधैया बाजे बधैया बाजे बधैया बाजे यादव अंगनैया बधैया बाजे यादव अंगनैया बधैया बाजे बुलार भैया बबुआ के दादा लुटावे समल खजनावा बबुआ के दादा लुटावे ले रुपैया बबुआ के दादा हो लुटावे समल खजनावा बबुआ के दादा लुटावे ले खजनावा हे हमारा के देखिए हो बबुआ के मोहब्बी हो लुटावे समल खजनावा बबुआ के मोहब्बी हो लुटावे राजधानवा लुटावे समल खजनावा लुटावे ले खजनावा लुटावे ले खजनावा लुटावे ले खजनावा सुहरावा होके नायक नैया भैया